कि जोबन जोर के उठे। सुनो देवी, कि जोबन जोर के उठे, सो पट गए ब्लाउज तेरी। बोलो। तजत आदमी। काय तजत? के गुर से गोरी री लगत गुर की मिठाई। अरे गुर से गोरी री लगे, अरे गुर की मिठाई, अरे गुर से गोरी री लगे गुर की मिठाई। काय? बोलो। अरे घर को होय मोड़ा और काऊ की लुगाई, नैना बंद लागे। का है? कई कब तक चाटो राजा तुम, ए कब तक चाटो छेना तुम तो पराई हो। लुगाई चाटिए जा। एक बार नैना तो नहीं। हैं? काहे लगत है काऊ की नोनी, घर की किते को अच्छी होए। अच्छा। यही बस खराब लगले, काऊ की सो कल्लू होए, घिनऊ होए, अंदरू होए, कनिया होए, केस कोई होए। सो कब तक है हो राजा, तुम तो पराई हो, कब तक है हो राजा, तुम तो पराई हो। ए कब तक है हो राजा, तुम तो पराई हो। हमसे नहीं कहो। ए कब तक है हो राजा, तुम तो पराई हो। आने पर छेला एक दिन घरवाई लो, आने पर छेला एक दिन घरवाई लो। घरवाई ने मांग नहीं आया। तो आज शादी भाव की बानी आ जाए। आई समझ में, हाँ। अज्जू से पूछो। का पूछो? हम तो बता रहे हैं। 20 रुपया हमारे बैंजो वाले भैया अज्जू ने दे, पैड वाले भैया के नाम। बहुत बहुत धन्यवाद है। अरे आने पर ये छेला एक दिन तुम्हें घरवाई लो, आने पर ये छेला तुम्हें घरवाई लो। क्या बात है, बिल्कुल सही है। हेमंत से कह रहे हैं। नहीं, जा। तुम चल लो, खरा फरो। जा बात तो सही है, जा बात तो सही है। अभी काम में नहीं आओ। हाँ, ऐसे हेमंत से कह रहे हैं। काय? ओ हेमंत। सुनाए जाओ। कई करी लुगाई और बटिया को खेत। अरे करी लुगाई और बटिया को खेत। तो जब नो जियत रहो जबई नो दुख देत। मैं पता ना बीच में दुख होगा तो। कई करी लुगाई और बटिया को खेत, जब नो जियत रहो जबई नो दुख देत। सन्यासी दादा, बैरागी दादा, मान जे हमोरी। ऐसे तो आपसे कह रहे हैं हाँ। कि तुम भी समझ जाओ। कई दारू गंजेड़ी और वेश्या की रीत। के दारू गंजेड़ी और वेश्या की रीत। अरे जब नो देत रहो जबई नो के मीत। सन्यासी दादा, बैरागी दादा, मान जो मोरी तो हो जाए। कई पर नारी से प्रीत न करियो। सुने? हाँ। अरे पर नारी से प्रीत न करियो। सो कई मान लो मोरे सैया। ओ कौन चीज घर में नैया। नारी से प्रीत न करियो। कई मान लो मोरे सैया। कौन चीज घर में नैया। भी गजल, भगत सिंह बैठना। काय बीरन, जैसे तुम जो मिटा लो, फिर क्रांति को शांति कैसे मिले? हैं? काय को बिना फालतू में मिटाए ले रहे हैं? रामदेवी नहीं आए काम। आओ। तम तो ऐसे महाराज जैसे। आए तो क्रांति है। काऊ को नहीं हुई को। बेटा, क्या बताओ, जैसे रामदेवी में गुस्सा आ रहा सो रामदेवी में लगो झूला, कैमरा नवारा में आ रहा सो कैमरा में लगो झूला। हैं? वो काला है। क्या बताओ, ऊको का कसूर है? वो खाए ले। कोई भी गजल, भगत सिंह बैठना, अंगद सिंह मानक पर बहुत बहुत धन्यवाद है। हाँ, सुना रहे अभी बिरजेंद्र मेहरोनी, सुनील हिलगन, दिवाकर मेहरोनी, भास्कर, इनके अनुमुत्रा बहुत बहुत धन्यवाद है। कई सौतन रस ले ले बलम तुमरे, सौतन रस ले ले लाल, सौतन रस ले ले बलम तुमरे, सौतन रस ले ले लाल। बीरन, ऊ सौतन रस ले ले बलम तुमरे। ऊ सौतन रस ले ले बलम तुमरे, सौतन रस ले ले लाल। काय? ये तुमसे के वो है? काय के वो? क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर। जैसे तो, जैसे था तो ताए। और का? तो ताए कह रहा था। अब तुम पनी खाए देखो। का पनी? और का? हाँ। वो अपने नहवा कौन हो? भाई का है कि तुम तो कुछ सुन ना जाते। तो का हो गई? कि क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर जमती। और फिर से कहो, ओ कहते रहो, बड़ा अच्छा लगता है। बड़ी खूब लगती हो, बड़ी सुंदर लगती हो। काय? लेकिन कहना है। हाँ। सुनो। सुनाओ। रामदेव, तुम्हें लड़का चाहने ब्याह?